जब लड़किया के शादी भइल बा टोपी वाला भाई बलमुआ के घरे गइल बिया उम्र कम बा आ कुशवाहा परिवार में शादी भइल बा जब इतना सुंदर घर परिवार देखले बिया भगवान से कहते काहे भगवान नान्हे उम्र में शादी हो गई तो काहे ना आज इतना लम्हर रात हो जाओ कि हम पूरा रात बिताई तो सुबेरे जब होखे तो हम सियान हो गई रही वो औरतिया कहती है ये हमर पिलौ कहाँ बात हर पिड़िया अब एकदम बुझाइया कि तू हुनकर मेहरारू हो हमरा संग एक्टिंग करता हिनकर हिनकर एकदम बुझे तू राणो हो। हाँ ठीक है कला रावण के खानदान के कौन आ गए पहला मिलन बा और अतिया भगवान से निवेदन करतिया कि हे भगवान एकरा खाड़े मुआ दो कि पहला मिलन बा बबुआ एहसान जी हाँ को गिना तड़ू हो को जने बड़े लो कि पहला मिलन बा और जब आज लागे कि थर थर का पता शरीरिया राजा एकर कांपते नहीं कि नहीं हर के याद एगो अलगे सतावे कि तोहरा न बाटे फिक्रिया राजा मनोज भाई जा हे बेलमुआ ए मनोज भाई हाँ भैया एगो बात देखल हो का हुआ जब तू इनके हाथ पकड़ लो तो लगली है घी ने रेकर मिला के कोगो हो गइले सो हर जगह ये याद आलो ओई बच्ची एकदम तो बुझ के बलमुआ संगे सुहाग रात के पहला दिन के दिन है पहले सुतल वाली हमरा एकदम है बस तकिया लगा लो आ भगवान से हाथ जोड़ के निवेदन करो टोपी वाला भैया भैया मंटू भाई तोर खूब बढ़िया से ले तू बने फोटो भैया अपना सीटिया को रोकी ना है हाँ भाव में अब और भाव में सीटी आयरा और भोका उ मनोज ना खिसियाई है मनोज बड़ी दिलदार हो और भाव में सीटी लावो आवो तार भोके कि आज हो हरे पहिला मिलनवा मिलल सजनी के सजनवा कि हमारे अंगे अंगे गुलाब नियन खिलल बा बदनवा वीडियो बनाओ तरह के लाइव चलाओ तरह मंटू भाई हाँ कि गरिया तोड़ा लाइव चला दी है लाइव कि सुनी सुनी भगवान जन बिहान हो दी भगवान ए राजा ए पिया ए भगवान ढोलक वाला उठा ले जा तारा फिकरा हमें कि सुनी सुनी भगवान जन बिहान हो दी ओ माय गॉड कि आज राजा जी के सुतबे तब भाव होई देतला जातरी आए हाय हाय हाँ हाँ ए हे और नीचे और नीचे तोरा से कौन हमार दुश्मनी बा के चींटी काटत रे रे और नीचे मनोज भाई हां तो के देखबो कुछ गिरत नहीं खानो उठ रहा मत रो टोपी वाला भाई केना कहले टिकोरा तनी छुपा के रख चला कि सुनी सुनी भगवान अरे जन बिहान हो दी तयाज राजा जी के कोरवे में जवान हो दी आज राजा जी के कोरवे आज राजा जी के कोरवे में सयन हो दी आज राजा जी के कोरवे आज हो पहिला मिलनवा मिलन सजनी के सजनवा
जन बिहान हो खेती सुनी सुनी भगवान जन बिहान हो खेती आज राजा जी के कोरवे आज राजा जी के कोरवे छोट बचना राजा लइका बानी ले अइला गवनाय बही छोट बचना राजा लइका और जरूरत बहुत है राजा जी के मोठावा से तनी मुर्गी के भाव देखा दो मुर्गी हां मुर्गी मार के मुर्गी राजा जी के मोठावा से तो जाई तो आगे तो जाई तो आगे तो जाई तो आगे तो जाई तो आगे तो संके पार मैं चुसबा फिर आवा अबे तो जाई तो फिर बा कोनो बात ना तने में न हो जाला हां हां राजा जी के मोठावा से हाय हाय आगे तो जाई तो तू आई जल्दी हमारी हां ईसावा किलो वाला मुर्गा मरी है भाई पियर को के तनी देख लिया जा मुर्गी तनी मनोज भाई हां भैया तार मनोज भाई साफ देह में के फुर्ती खत्म कर देबा ये मुर्गा कि राजा जी के मोठावा से आगे तो जाए तनी ताली बजा दो जाई भाई बड़ी शानदार मुर्गी मारा करू हां मतलब भी खेत जोताइल बा हां वही से बड़ी में उपजाऊं खेत ए भैया हां ठीक है ला जोताइल नहीं के अब दोनों जनी आवा जाता ये राजू भाई के नु कमाल बा लेकिन मनोज भाई मुर्गी मराती है उत्तर प्रदेश बिहार झारखंड घूम के ए मनोज जी हां जी ए दूजने के तो हो गइल रउआ कहिया मारब रघु मारी 2.5 किलो वाला मरवाओ के चाहत रखा तो हमरा से सुनो तबे से मरवाते न रहल अब तनी तू मुर्गी अरे मुर्गी कहतनी भाई कि राजा जी के मोठावा से उठ जब सटी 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 और भूख पड़ी हमरा दिलवा के बाती पड़ी हमरा बहू के बाती पड़ी हमरा बहू के बाती ए भुकुर बड़ी हमारा मुन्ना माली जी तू चीज बड़ी है मस्त मस्त नहीं तुझको कोई होश हो तू चीज बड़ी है तू चीज हजार रुपए का पुरस्कार पूना माली जी मूंगफली वाला चाचा की तरफ से सुदामा सिंह जी की तरफ से बंदन अभिनंदन करो औरत बहुत एकदम प्यार से आवा हो जैसे
कि राजा जी के बोठावा से उठ जब सटी राजा जी के भूख भूख पड़ी हमरा लगा के और कि आज प्रेम के दरिया में नहान हो खेती आज प्रेम के दरिया में नहान हो खेती आज राजा जी के कोलवे में सयन हो खेती